जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी मन ला यार। संगवारी हो, मनुष्य के लीला अपरंपार हे भैया, एला समझाए के काबिल तो मैं नहीं हूँ। 1000 शेष नांग भी आ जाही ना, तभो कम पड़ जाही इनकर लीला ला बतात ले। स्वयं ब्रह्मा भगवान भी सोचत होही कि अरे यार, ये मनुष्य ला अतना बुद्धि अउ ज्ञान आइच कहाँ ले? ये भी वहां से बैठे बैठे देखत होही कि अरे यार, इतना बुद्धिमान आदमी कैसे बन गए। आवो, यही बुद्धिमान आदमी मन के बारे में जानथन कि इतना बुद्धि आइच कहाँ ले। संगवारी हो, एक ऐसे आदमी की बात करबो जिन ये पृथ्वी में जन्म ले चुके हवय, अउ वो हवय हमर छत्तीसगढ़ में। जी हाँ संगवारी हो, आज बात करबो एक महापुरुष के बारे में जो हमर छत्तीसगढ़ में ही पैदा ले हवय, अउ अतना पावर हे ओखर में, अतना पावर हे कि वो एक महीना में अमेरिका, जापान, चीन से भी हमर छत्तीसगढ़ ला आगे बढ़ा सकथे। आप मन कहत हो, "ये का बकचोदी करत हस रवि?" संगवारी हो, एकदम मैं ओरिजिनल घटना बताहूँ, जो मैं सिर्फ ये अपन आँखी ले देखे हूँ अउ ये कान से सुने हूँ, वही घटना ला आप मन के बीच में रखूँ। संगवारी हो, ठलहा हो तो पूरा वीडियो देखा, नहीं हो तो बाद में देख लेव, लेकिन आधा अधूरा खतरनाक। जी हाँ संगवारी हो, आज बात करहूँ हमर छत्तीसगढ़ के बिलासपुर जिला के अंतर्गत आने वाला म मैं रहिथौं। संगवारी हो, मैं बिलासपुर में रहिथौं। बिलासपुर में रहे के बाद कुछ दिन के घटना ये ह, मैं ह दही ले बर गेंव। दही ले बर गेंव तो मोर में 200 के नोट रहे, मैं 200 के नोट लेके गेंव। तो मैं कहेंव, "भैया, दही वाले," डेयरी में गेंव, तो "भैया, मोला दही चाहिए।" तो मैं कहेंव, साफ बोलेंव, "भैया, मोर चिल्हर नहीं है।" "तो ले ना, बन जाही, दे ना।" अब मैं 20 रुपये के दही पैक करवाएंव, पैक करे के बाद पैसा दिएंव, पैसा दे के बाद बोला, पता नहीं, एकदम पारा चढ़ गे। "अरे यार," कहत हे, "तो चिल्हर नहीं है?" "नहीं है भैया।" "अरे तभी तो तैं देश बर्बाद करत हस, पूरा तैं छत्तीसगढ़ ला बर्बाद करत हस," कहत हे। मैं साले सोच में पड़ गेंव, कुछ देर के लिए सोचेंव कि मैं का दारू बेचत हूँ कि गुटखा बेचत हूँ, का करत हूँ कहेंव। तो मैं कहेंव, "ऐसी धंधा तो कुछ नहीं है, ना मैं खावंव ना बेचंव।" तो मैं कहेंव, "का हो गया भैया?" कहेंव। "अरे यार, त तैं बर्बाद करत हस, पूरे छत्तीसगढ़ ला बर्बाद करत हस, कुछ घटना तो करे, कुछ काम तो नहीं कर रहे हो, जेन मोला पते नहीं है, आत्मज्ञान नहीं है।" तो मैं पूछेंव, "भैया, होइच का हे?" कहेंव। "अरे यार," तो फिर मैं कहेंव, "भैया, ये नोट से अउ छत्तीसगढ़ देश से का ताल्लुक है?" कहेंव, "मोर समझ में नहीं आइस हे, थोड़ा सा विस्तार से समझा," कहेंव। तो फिर अब पता नहीं वो का फेर बोलिस, "नहीं, नहीं, नहीं, चिल्हर लेके आ।" मैं कहेंव, "ऐसे बोल ना रे मोर बाप, चिल्हर लेके आ, नहीं है, डायरेक्ट बात खत्म। अब ये छत्तीसगढ़ ला तैं बर्बाद करत हस, देश ला बर्बाद करत हस।" तो मैं सोचेंव, ऐसन आदमी ला अगर मुख्यमंत्री अउ प्रधानमंत्री बना दिया जाए तो देश के हाल का होही, या फिर एला कुछ पद दे दिया जाए तो फिर करही का? बस यही सोचत विचारत रहेंव मैं। तो आप मन के का राय रही, आप मन कमेंट करके बताओ। कमेंट एकदम खुला है, खाली स्थान है, कोई चार्ज नहीं संगवारी हो। ऐसे एक एक से ये महापुरुष ये धरती में हवय, ये चित्र विचित्र रोज इंखर से कुछ न कुछ न घटना घटते रहिथे, जेला आप मन ला जानकारी नहीं रहे संगवारी हो। देखो, रामायण की रचना तो तुलसीदास, गोस्वामी तुलसीदास करे गे हे, लेकिन ये मनुष्य की रचना बहुत लीला अपरंपार है भैया, जेला वर्णन करना बहुत ही, बहुत, बहुत कतको गोठियाबे बताबे, नहीं बता सकत, नहीं गोठिया सकत। आज के लिए अतना ही, लेके आबो कुछ अलग घटना, अलग टॉपिक में। तब तक के लिए जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ला बगराते रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।